आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हम ना जाई बोकरा मारावा में कोइले बिया छल हमरा संगवा में, कोइले बिया छल हमरा संगवा में। हम ना जाई बोकरा मारावा में कोइले बिया छल हमरा संगवा में। कोके कसुरवा जाई ससुरवा सैया के अपना संगवा में। हम ना जाई बोकरा मारावा में कोइले बिया छल हमरा संगवा में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कोइले बिया छल हमरा संगवा में, हमरा संगवा में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दुआरा पर ओकरा आई बारात हो, पी के जहर मर जाइबो ही रात हो। दुआरा पर ओकरा आई बारात हो, पी के जहर मर जाइबो ही रात हो। बैठिए के रोवत हो अंगनवा में, बैठिए के रोवत हो अंगनवा में। कोइले बिया छल हमरा संगवा में। हम ना जाई बोकरा मारावा में कोइले बिया छल हमरा संगवा में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कोइले बिया छल हमरा संगवा में, हमरा संगवा में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर राजू बाते कहेले उ सही, मुना राहुल पक बहुना रही। राइटर राजू बाते कहेले उ सही, मुना राहुल पक बहुना रही। पागल बिया राम बाबू के प्यारा वाह में, पागल बिया रूपेश के प्यारा वाह में। अहो मना जाई बोकरा मारावा में कोइले बिया छल हमरा संगवा में। हम ना जाई बोकरा मारावा में। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।